बाबूजी के जोकर बुझे माई के हो नौकर जुगवा ओ कर आ गइल। बाबूजी के जोकर बुझे माई के हो नौकर जुगवा ओ कर आ गइल। जुगवा ओ कर आ गइल। जे भाई के मारे ठोकर जुगवा ओ कर आ गइल। जुगवा ओ कर आ गइल। जे भाई के मारे ठोकर जुगवा ओ कर आ गइल। जुगवा ओ कर आ गइल। और में अंतरा में बा देखी ध्यान देव लाइन के। बबुआ बौली लोहा से पर छैली दौरा में डेग जब जेठानी घर धैली। ऐली बबुआ बो और कैसे डेग धैली जेठानी घरे। आगे के लाइन भी ध्यान दे कि बबुआ बौली लोहा से पर छैली अंगना में डेग जब जेठानी घर धैली। माई कहतली कि बबुआ हमार भेड़ा भैले। बबुआ हमार भेड़ा भैले पढ़ल लिखल होकर जुगवा ओ कर आ गइल। मेहरारू के आगे लइका भेड़ा हो गइल बा, पढ़ल लिखल भी लइका भेड़ा हो जात ने। कि बबुआ हमार भेड़ा भैले पढ़ल लिखल होकर जुगवा ओ कर आ गइल। जे भाई के मारे ठोकर जुगवा ओ कर आ गइल। जुगवा ओ कर आ गइल। और एमे एगो लाइन रहल बा कि माई तो बैरी भैली बाबू दुश्मन हो। मेहरी तो भइल बिया सबसे भारी धन हो। सही बात बा। नया जमाना के लोग है, नया लइका बाने तो ये संदेश भी बा, समझे वाली बात बा कि माई तो बैरी भैली जे जन्म देहली दुनिया देखावल। माई तो बैरी भैली बाबू दुश्मन हो। मेहरी तो भइल बिया सबसे भारी धन हो। अब बीबी खाली मेवा माई, बीबी खाली बीबी खाली मेवा माई फाकताड़ी चोकर जुगवा ओ कर आ गइल। जुगवा ओ कर आ गइल। जे भाई के मारे ठोकर जुगवा ओ कर आ गइल। जुगवा ओ कर आ गइल। और एगो लाइन बा कब तो सुना दी और लास्ट में देखी गाना के लास्ट लाइन बा मुहवा से आवताटे गारिये विधाता संगम प्रेम राजा दर्द तोहरा ना बुझाता। मुहवा से आवताटे गारिये विधाता गौरव संदीप दर्द तोहरा ना बुझाता। भले निर्वंश रहती माई कहतली दर्द से कि भले निर्वंश रहती खैती नाही ठोकर जुगवा ओ कर आ गइल। जुगवा ओ कर आ गइल। जे भाई के मारे ठोकर जुगवा ओ कर आ गइल। जुगवा ओ कर आ गइल। जे भाई के मारे ठोकर जुगवा ओ कर आ गइल। जुगवा ओ कर आ गइल। संगम भाई बहुत शानदार गाना के लिख ले बा। ये गाना हम लोग जैसे कहीं ना कहीं थोड़ा थोड़ा सुन के समाज के हिसाब का गाना जब रहता है तो हम लोग कहीं ना कहीं से उसको खोज के बना ही लेते हैं लोग कहीं अपने से जोड़ के। हाँ, लेकिन इतना मतलब सटीक लिखा गया ना कि एकदम सच्चाई है वो। हर घर में परिवार में हर गांव में ऐसा एक तो कहानी अब देखने को अभी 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 गाते गाते मुझे ये लग रहा है कि अगर हम इस लाइन को गाएं जे भाई के मारे ठोकर जुगवा कर आ गई, भाई से बढ़िया इसको माई हम गाएंगे तो बढ़िया लगेगा। माई बाप के मारे जुगवा कर आ गए।
तो ये भाई साहब ये संगम प्रेम राजा जी थे हमारे साथ। इनका गाना पहले सोशल मीडिया पे धमाल मचा रहा था और अब टेलीविजन के ऊपर भी इनका बहुत सारा भक्ति सॉन्ग जो है वो एकदम धमाल मचा रहा है। कुशीनगर जिले के रहने वाले हैं। इनका वीडियो आप लोगों को कैसा लगा है, इनका आवाज आप लोग कैसा लगा है, हमको कमेंट करके बताइएगा और वीडियो ज्यादा से ज्यादा शेयर करिएगा। जय हिंद।